बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू वेलकम छु तुई बी एक लट सान यथ यूट्यूब चैनल पे यथ जन नाव छु देसी जायका विद इंशा वीडियो स्टार्ट करने ब्रोट अगर तुम सान चैनल पे नई छु सान यूट्यूब चैनल करो सब्सक्राइब वीडियो करो लाइक तो शेयर बे दीजो पन फीडबैक आज बनाओ सिंपल रेसिपी यमिच रेसिपी बह तुह सत शेयर कर तो करो रेसिपी स्टार्ट रेसिपी बनाने खतर ٲलवٕ यमन दिल थोमुत तुलित बे मरचांगन गंड तो रुहन वन थो इंगीटी पे कड़ाई अत मज त्रो वन तेल तेल यीतिस कालस गरम गि वन निमोक यपर ٲलवٕ यमन बनाओ वन चिप्स तुम हेकिव वुचित चिप्स मकलय बनायित यपर तेल गरम गोमुत वन त्रोक यम चिप्स अथ तिलस मज यम डीप फ्राई करने यीतिस कालस ٲलवٕ फ्राई गसन तीस कालस निमो वन यपर मिक्सर जार वन त्रो वन अत मज मरचांगन यम अख गंट ब्रोट आबस मज थमित वजनयित बे त्रो वन अत मज रुहन तो गंड अत बनावन स्मूथ पेस्ट गंड तो रुहन तो करो वन अत मज ऐड वन त्रो यत मज आब चमचे तुम हेकिव यन आबुक तो इस्तेमाल करित अस कोर यन मरचांगन आबन हुंद इस्तेमाल यम अत मज वजनयित थमित वन बनावो अत स्मूथ पेस्ट तुम हेकिव यन वुचित पेस्ट बिल्कुल तैयार वन वुचोक यपर यम ٲलवٕ ٲलवٕ फ्राई वन गमच कह यम डीप फ्राई करने तुम हेकिव यन वुचित ٲलवٕ यन असल पे फ्राई गमच अम पत कड़ो वन अकिस प्लेटस मज नेबर वन थो कड़ाई मज 2 कप तेल अत मज त्रो वन पेस्ट उस तैयार कर थोमुत यह करन वन असल पे फ्राई यथ मिक्सर जारस मज पेस्ट बनो तथ मज त्रो वन आब कप सो आब तो करो वन अत मज ऐड अम पत त्रो वन अत मज मरचांगन चमचे लिदर चमचे ओड नून चमचे 2 बादियान पाउडर चमचे अदरक पाउडर चमचे यम सारी मसाल करहोक वन असल पे मिक्स वन तीस कालस फ्राई कर यीस कालस न तेल वापस दियो तुम हेकिव वुचित यह असल पे फ्राई गोमुत अम पत करहोक वन अत मज ٲलवٕ चिप्स ऐड यम ते करहोक वन अत असल पे मिक्स
लास्टस पे त्रो वन अत मज आब कप तिज यम मसाल अत मज ऐड कर तम गन ٲलवन सत असल पे एब्जॉर्ब। वन थो यन लिड लगभग 5 मिनटन 5 मिनट बाद तुलो वन लिड थोद। माशाअल्लाह सही रेसिपी बिल्कुल तैयार फ्रेंड्स। अम पत करो वन गर्मा गर्म सर्व बतस सत। फ्रेंड्स अगर तुम सोन अजुक वीडियो पसंद आमुत सन यूट्यूब चैनल करो सब्सक्राइब वीडियो करो लाइक तो शेयर बे दीजिए पन फीडबैक। अल्लाह हाफिज।